आए, ए बटेऊणी, कड़ै रोंदी हांडै सै तू करमां नै, हैं? ये भांडे पड़े एक ढेर, मक्खी भरभराट करण लाग रही। ए माँ, सारी हाण छो में होई रह सै। मैं तो घेर कानी गई थी, घेर का करके आई हूँ। अर देख माँ, वा सुनीता नै उसकी कोथळी आई थी, उसनै दी सै, ले। अर देख माँ, बिस्कुट भी दिए हैं, जो तन्नै पसंद सै वे खा लिए। हाँ, लोगां की कोथळी खागी, तेरे भाग में तो कोथळी सै कोनी। इसा दिन चावल लगाए थे छोरे के, कोथळी का मुंह माथा मैं तो देखण तै रही। ओहो माँ, इब का तो तू भी राजी हो जाएगी, मैं बताणा भूल गई थी। भाई का फोन आया था अर भाभी तै भी बात हुई थी। न्यू बोले, तेरे खाता में पैसे गिरवा दिए, जो चीज चाहिए ना बाजार तै, सारी ले आइए। ओहो, क्यों मेरी अक्कल मारै सै? सुनार कै आगै सुई बेचण लाग रही। क्यों खामखाई के बवंडर बणावै सै? थारे घर क्यां इतनी पॉलिसी बणाण की जरूरत कोनी। उनके पां कट रहे सैं, हाथ कट रहे सैं, अक मेरी देहली ती कोनी आण जोगे। माँ, इब का टाइम कोनी भाई नै, our new बोल्या, आगला कोई त्योहार आओगा ना, पक्का आ जाऊंगा मैं। उननै कद हो सै टेम तेरी खातर, हैं? कूड़ा धका दिया म्हारे घर में, अपणा निश्चिंत हो गए, वो तो हो गए न्याल। अर मन्नै हो रही सै मुश्किल, गाल में लिकड़ूं, आज फला चमेली के छोरे की बहू की आई सै कोथळी, आज फूलपति के छोरे की बहू की आई सै कोथळी, अर म्हारै मैं के बताऊं? तो माँ, तू भी कह दे अक भाई, भाई तो आण ना पाया, खर्चा पाणी भेज्या सै, अर बांट दे तू भी, कुण नाटै है तन्नै? क्यों कह दूं मैं, हैं? कि मन्नै भेज देवै, मेरे छोरे की कमाई राखै सै तू, आगी समझ में? माँ, इतना तो कोई ना डूबै अक उरै तै खरीद कर उरै ही बांट दूं मैं। भाई नै रपिये भेजे सै, अर तेरा बेटा तो पढ़ा लिखा है, उसतै बूझ ले, फोन में देख लेगा, बता देगा तन्नै। हाँ, हाँ, मेरे बेटे के रपिये भेजे होड़े सै, अर मेरा बेटा क्यूकर कह देगा या बात है? क्यों, तन्नै सिखा राख्या सै ना, अक मेरे घर क्यां नै महान बणा दे, उनकी तारीफ करणी सै, झूठे ढोंग ड्रामे मत ना करया कर। के बात होगी? क्यों रोला मचा रही है? के रोला मचाऊं थी? देख, लोगां कै हांडै सै कोथळी मांगदी। फिर के बात हुई? मांगण थोड़ी गई होगी, किसी ने दे दी होगी। बाबू, वा सुनीता है ना, उसका भाई आया था, वा राह में मिल गई थी मन्नै। स्याणा, एक बात बता, कोथळी म्हारै नहीं आओगी तो हम लुगाइयां नै के कहवांगे? मन्नै तो जणी जणी टोकण लागी, अक छोरा कड़ै डोब दिया तन्नै। तो उसमें या के करेगी? वो तो इसके भाई भावजां नै देखणी चाहिए भाई, कोथळी देणी है कि नहीं देणी है। बाबू, थारी बात करा दूंगी मेरे भाई तै, उसनै रुपये अकाउंट में करवा दिए, न्यू बोल्या, भाई, बाजार तै सामान सौदा जो चाहिए तेरी सासू नै लिया होगी। ले। फिर तू ले आइए, अगले नै पीसे गिरवा दिए, क्या ढिंढोरा रह गया? किम्मै ना गिरवा राख्या, किम्मै ना गिरवावै, वे भूखे सै, वे म्हारी ए बाट देखैं सै, भिखारियां कै ब्याह दिया छोरा। माँ, बाबू, थमनै तो बेरा है, भाई बाहर काम करै सै। के बाहर वो ओवरसीयर लाग रह्या सै? ओ किम्मे ना लाग रह्या सै, पीसे गिरवा दिए नै, अर रोला नहीं करा रहे त्योहार के दिन। अर फिर उसनै बाहर जाण की के जरूरत थी? वो गंठे बेचणे थे, घंटा घर पर रेहड़ी ला ले रे। तो सामान मैं ल्या दूंगा, घेवर ल्या दूंगा, वो मट्ठी ल्या दूंगा, तू बांट आइए, कह दिए बहू कै आई है, कौन बूझै है? बावळा हो रह सै के, पाप लागेगा पर न्यू। अरे पीसे गिरवा दिए, फिर पाप क्या लागेगा? इससे के पीसे नहीं मान लिया। बस ठीक सै, बड़ जा भीतर नै। सही कही सै, सब किम्मे किस्मत का मेला सै। तन्नै नाटी थी, मखा इसा घर में रिश्ता करिए, दाम बढ़िया लाणा बाणा हो, पर ना, तन्नै भी वो भिखारियां कै या पसंद आई सै। ओहो, एक वो सेर घेवर, सेर पतास्या में उम्र लिकड़ जाएगी। ए, बालक हमने शुद्ध आ गया, थोड़ी कमी में या। ये मान होया करै, शुद्धि तन्नै लागै सै, शुद्धि, छबकली पूरी। ठीक सै। कला नहीं यार, मैं तो न्यू घूम घेर कान जाया हूँ, एक बार डांगर। सुणे, हाँ। मेरी घेर में तो या गड्ड की आई है ना सै। एक काम कर, बाजार में जाया अर वो मलाई आला घेवर ल्या दिए मेरी खातर, खा लूंगी पाइया, सांझ नै दिन छिप्या पाछै। अरे स्याणी, क्यों चिंता करे तू? तन्ने तो मावा आला लेके दूंगा, काजू बादाम सब मैं उसके मैं पाऊंगी ऊपर। अर रोला ना करया कर घर में, बहू नै कलेश ना करया कर, अच्छा कोन लागे न्यू। ठीक सै। लको के ल्याइए, कदे बालकां नै बेरा पाट जा, कह देंगे बूढ़ा बूढ़ी न्यारे चोचले करै सै। अरे संगो समझा ले, वास्ते चिंता ना कर। अच्छा, अर उड़ै मेरी खाट कै सिरहाणै धर दिए, तकिए तले। आधा किलो में चल जाए काम। तै ना खाइए तो फिर उसमें तै। मैं कित जाऊंगा फिर, पड़ोसी यहाँ जाऊंगा बता। 1 किलो ल्याइए, दोनों खा लेंगे। ठीक सै तो, कटोरी बूढ़ी। धर्मवीर का फोन भी कोनी मिल रहा है। हाँ धर्मवीर, गाड़ी लोड करा दी? हाँ, शाम तक पहुँच जाओगी ना? चल ठीक है, उसकी संतरे की और करा दिए लोड तू, गंठे तो आ जाओगी शाम तक। ठीक है भाई। ये करे जी, ये सारी हाण फोन पर लाग्या रहे है, घर नै के भी चैन कोनी किमे घर की भी सोधी कर ले। सारी सोधी है मन्ने भागवान, ये भी काम संभालने पड़े, नहीं तो वो काम ठप हो जाएगा अपना। काम तो संभालने पड़े, त्योहार सिर पै रह्या, वा छोरी बाट देखती होगी, डिम्पल की कोथली भी तो दे कै आणी है। हाँ, मैंने भिजवा दी डिम्पल की कोथली। भिजवा दी? किस तै भिजवा दी? कौन भेज दिया? तन्नै बेरा ना उसकी सासू का? अरे भागवान, मैंने गूगल पे कर दिए उसका अकाउंट में। गूगल पे कर दिए? हाँ, ऑनलाइन कर दी, पेमेंट भेज दी मैंने। ऑनलाइन तो बन गया काम, माणसां का काम तो माणसां तै चलेगा। अर तन्नै बेरा ना उसकी सासू कितनी कलियारी है, हैं? तो तन्नै भी बेरा है कितना जिम्मेवारी है मेरे पे, सारी लेबर संभालनी पड़े है, नहीं तो वो काम भी मेरे सर ना हो है। तो समझे इस बात नै, मैंने ऑनलाइन कर दी पेमेंट उनकी। ऑनलाइन तो कर दी, वा तो बात मैं मान गई, लेकिन तन्नै बेरा है ना, त्योहार पे हर एक छोरी बाट देखे है, वा भी तो बाट देखती होगी कि मेरे भाई भाभी आओगे। अर वो भी तन्नै बेरा है, वा कितनी चंडाल है, हैं? उसकी सासू मुँह उसके जी नै कलेश राखे है। हाँ बे, जद तो मैं कोनी गया उड़ै, उसनै आदमी की कदर तो है कोनी, मुंह में आवे वा गाल बक दे, और मेरे तो बर्दाश्त हो कोनी। बात तो थम ठीक कहो सो, फिर करे भी के? बेरा है, उसकी सासू जिसी भलड़ी है, उसका तो जबान ही कोनी। फिर इब नू है, पीसे तो गेर दिया आपने ऑनलाइन, हैं, वा तो चलो ठीक करया, लेकिन वो छोरी के हाथ थोड़ी ना लागण देगी वा, वा तो हर एक चीज में आपड़े घालै है, बरत जेगी कढ़ा के, किम्मे ना देवे वा डिम्पल नै। ठीक है, कम से कम इब गेल तो कोनी पड़ेगी, भर लेगी आपका भब्बा वा। सारी हाण कलेश करी राख्या उसके जी नै। गेल तो वा नुए पड़ी रहेगी, और ये तो अपनी छोरी है घणी शरीफ है। जे वा मेरी सासू हो, तो मेरी दादी नै गुरबन सी भरती, उन्नै मैं दिखाऊं दिन में तारे, अक कुकर के करया करे, हैं? तो भागवान, मैं के करूँ इबे? अरे तो के, आपां तो के कर सके, करना तो ले डिम्पल नै है। समझावां तो भतेरी, बेबे, ना उठ्या कर, ना सुण्या कर, लेकिन के करे, सूधी है घणी है। हाँ, या बात तो सही कह तू। बाकी कोई ना, तू फोन कर लिए और तू पूछ लिए सारी बातें। फोन तो मैं करूँगी, हाँ। तो मैं बतलाऊंगी, और मैं कहूंगी भी के ना डिम्पल नै, डिम्पल जे एन टैन करे ना, मन्नै बता दिए, देखी जाएगी, मेरे तो फांसी टूटेगी, मैं तो फांसी चढ़ूंगी, लेकिन उसनै जरूर अक्कल ला दूंगी, उन्नै मैं बताऊंगी। और क्यूकर तंग करया करे, उन्नै बड़ी छोरी के जी नै बना रखी है। ठीक है, कर ल्यो काम ही थम भी, जो काम लग रहे थे अपना बतला ल्यो, रह गई होगी बात अधूरी। और चाय बना दे मेरे खातर थोड़ी। ठीक है, बनाऊं हूँ। उसका कर दिया था बाबू हिसाब? करया भाई जाके। अच्छा। थोड़े पीसे थे उसके, दिया मैं। ठीक सै। मेरे ख्याल हो लिया सारा का। और तकरीबन हो लिया बेटा। एक वो ठेका नै दे दे ये। वो दुखी होया रहा है बाबू। अरे के दुखी होना है, ट्रैक्टर तै काम करवाना है सारा, मन्नै तो खड़ा होके देखना है, मजदूर लागे रहते हैं, बेरा कोनी। बाबू, जमींदारां में बचे के सै, सारे साल तो खपा खून रहो। भाई। पीसा लागे वो न्यारा। अरे ये वो बेमौसमी बरसात है। जमींदार सदा मर मरा है बाबू, सुख का काम चल रहा है अपना, क्यों दुखी हो यार ऐसा? टाइम पास हो गया। ओ, मेरा मामा आ गया। तेरा मामा आ गया भाई। मामा सतबीर आ गया। आ मामा। ओहो। ओ, दिखदा कोनी, आ मामा, राम राम है। आ जा सरकार। ये कुर्सी का है यो। यो तेरी के तले पाड़ दी तन्ने भी। अपने बड़ दे ना पिछाड़ दे, इतनी मोटी आँख आ, मामा। रखे। बे, राह चौंधा आ गया, इसने देखा दिन छिपण हो गया ना। इतने मोटे मोटे चश्मे ला रहे हैं, चार आंखें होगी, फिर भी नहीं दिखता बन जात ने। चश्मे के ले रहा हूँ, चश्मे का जरूरत है। चश्मे लागे ने। अच्छा। और रात ने सो गया। हाँ। तन्ने याद कोनी आ रहा। हाँ। वो ससुरे की डंडी जो मुड़ के ने, हाँ। और कान में चुभ गई। ओ तेरी। उन्हें भी घाट हो रहा है तो। अच्छा। ओ, मामा, तो भी कदे सुधरे नहीं। सदा तेरी ये खोटे पे। आ मेरी मामी थी, वा भी जवानी में छोड़ के जांदी रही, इसने ये लखन ही से थे। ये झोले में के मल लिया है? झोले में ले के लेना था, झोले में ले आया हूँ, ये कोथली ले आया हूँ, और के सीजन का टाइम सही हो। देख ले भाई, भूल्या नहीं रिश्तेदार आपकी बाण ने, देख ले। अब भूले तुम भूले बैठे रे, किसी के फोन भी ना उठाते तुम, हैं? पाछे जी मेरे कुलते ने पिंडी पाड़ ली थी उड़े, 14 सुए लागे सुंडी में, तुमने बेरा भी ना लिया। ओ मामा, तो पड़ा रे ससुरा है बाड़ा में, कुत्ते पाड़ेंगे तने, हांडी जामा कांदा पूरे बगड़ने। ठीक है, सही हो। मैं नु कहूँ सूं, हाँ। होका पीऊगा, ठंडा के चा बनवाऊं। नु कर भाणजे। घर ना पीओगा जाएगी। अरे मेरी सुन ले, बकवास करने की जरूरत है यो। भाई, सतबीर है, आ गया तू? हाँ, तेरी बाण से मिल ले। ए, ठीक सै तू? हाँ, मैं तो मैं ठीक ठाक सूं। हाँ। हाँ रे भाई, हाँ। मैं तो तेरी कद की बाट देखण लाग गई, सामण लाग गई। मेरी बाट क्या नहीं देखे थी, मेरी बाट तो ये किसने होंदी है, वो ने, जैसे मैं छड़े में चला जा, किसने बाट सै मेरी? कोथली की बाट देखे थी, तेरी बाट ना देखे थी। अरे, तू कोथली ले आ सै? ये दे, हाँ, ले आया तू यो एक ही झोला ले आया। हाँ, चल ना पूछिए। ओहो, इस समय मायो तो पान मसाले ले रहा है, बिहारी चाबे कर जर्दा ले रहा है। ले। क्या है इसमें? और जर्दा ले रहा है। यो हो, यो तो मैं भूल लागी। अरे यो और किसे का झोला तो ना ठा रहा दुकान पर तै? दुकान पर तै ना ले रहा। पहले पूरी बात सुन लिया कर, क्यों बीच में टेक ठाया करे? मेरे इसे बात का एलर्जी है बस इस घर में, और कोई बात कोनी है। उड़ै लाग रहे थे खेत में बिहारी, अर वा न्यू बोली तेरे आली भाभी, अक जाके उनकी साथ दिया, उस सिरे के चाह देने के चक्कर में उनने प्या दिया सुल्फा, और सुल्फे के चक्कर में यो ले आया मैं झोला इसमें भी रहना। ओहो, अरे सत्यानाशी, यो के करया? यो बिहारियां का झोला लिया, इसमें मेरे गणेश और वो जर्दे जर्दे सै, और वो कोथली दिया बिहारियां की, वो तो बेबे लागै थी बिहारण। ये नहीं ना बोल लिया कर कि मैं सुन लिया कर किसे की। सुल्फा पिए पाछा बंध गया सरूर, और थोड़ी सी वार में पहुंच गया बिहारिया के भट्ठे पे, और उड़ै वा हांडै थी बिहारण, मतलब तो तेरे बरगी शकल लागी बे राम की सूं। मैं तो उड़ै टांग के डोके पर झोला सो गया, और मैं तो आँख खुली तो यो टंग्या पाया, मेरै याद आई, मैं कहा, तू तो भट्ठे पे पड़्या है। अरे रही जर्दे की बात, क्यों भूंडा मुंह करे सै? यो खा लेगा यो बैठा, मोटे पेट आला, इसका के बालक डगण का खतरा सै। अरे रिश्तेदार, तेरी बेबे बहुत थी, तू और आ गया ऊपर ते। हाँ, एक बात तो है, मेरे पेट में गड़बड़ रहे। अरे, रहनी ऐसी तेरे, तन्नै खाने का सूर तो सै नहीं। उड़ै एक पड़ोसी है, ब्याह हो जाए, उड़ै रसगुल्ले में तेरा सूर सा छरे सै। ए भगवान, कदे खुआए हैं रसगुल्ले? ता रसगुल्ले को लिया ना, घेवर, जलेबी, बिस्कुट, पतासे, के बांटूंगी मैं गाम में? पतासा का नाम ना ले दिए, पतासा पे तो मेरा वो रामकली याद आ जा सै। रांड ने पतासे इसे खुआए थे, आज तक वा कदे घर में ना डटी, म्हारे आली तो अचार आले गेल्या भाजी पाई थी। इन्ने के लखणा का सै तू। अरे सुन ले, मामा। दवाई बताऊं सूं तने। मामा राम राम। ए, राम राम बेटी, ठीक सै, ठीक सै तू? ले, रिश्तेदार, चाय पी गरम गरम। कॉफी बनाई ले, बूढ़ी अब लगन चाय भी ना ले। ये क्या मगा लिया है ना, मेरा बेलवे में लिया है, जब ये इसमें पिया जा मेरे आज जल जा पूरे। कॉफी बेलवे में नहीं पिया करते। ले, स्टैंडर्ड है बालका का। तो दवाई बताऊं तने, दवाई सुन ले। हाँ, सुना दे। स्टैंडर्ड में बढ़ रह गया है, तो दिक्कत सै थारी, सुणदे तो कोन्या तम किसे साले की। हाँ, सुना। रोटी बना दे, यो तो नुए पों पों करया करे। ये मैं ल्याया ना, वो ना, और आड़े लाग रहा सा, हे, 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 हे करण में। अच्छा, मुंह कान देण लाग रहा मेरी। मामा, कोथली लिया है के थारी? हाँ, ले, खा ले तू भी। न्यू करिए, दिन छिपे सी, इब दिन छिपे सी ना, एक दवाई बताऊं हूँ, बना के ले लिए, हाँ, बता दे। ठीक हो जाएगा। न्यू बयान करिए। हाँ। 7 बजे पाछे। हाँ। खाट का पोका नून के पानी में झर के दो चून की टेबलेट ले लिए, गोली अंदर जम जाते, मरीज की गारंटी, मरीज की कोई गारंटी नहीं। के बोल गया? के बोले है इसने? हैं? इसकी बेबे समझ में आई होगी या बात? हाँ, मेरा आगी। इसकी कहोड़ी गोली ना ले लिए, ना सारा रात आ, आ करदा हांडेगा। ये बात, ये बार बतानी की थी, हैं? और मेरा सै ना, मन्ने तो मेरा भाई सा निर्भाग सत्यानाशी सै। अण होया। अच्छा, माँ, छो में क्यों आ रही, मामा? एक बार फिर बता दे दवाई, समझ में नहीं आई। रेडियो पे खबर एक के बाद आया करे कि मैंने घर के वो ना रे, बार बार बता दिए। ओ तेरी के। अरे, ठीक सै माँ, मैं रोटी राटी ए ले, हाँ, कर ले बेटी। ये झोला उठाए दे दी तेरे मामा ने। कोथली तो दिया बिहारिया का, उधर सुल्फा पी की पड़ गया। वो कोथली वाला बैग बिहारणा ने राख दिया, यो आप वाला दे दिया गणेश वाला। ले, ये कप भी ले जा बेटा। ले, पी लीजिए। ले। तू कदे नहीं सुधरे। हाँ, ये मोड़े गांव में लाऊं था ना, तेरी ये चर्चा चल रही थी साबत गांव में। अदू, ये मन्ने न्यू बता, तेरा वो गंठे वाला सीजन कितना चल रहा सै? वो फार्म भर रखा ठाडा, बताओ था। कौन सा गंठे वाला? और किमे करण लग गया के तू भी? तन्नू का धर्म उसका, म्हारा बहू का भाई का गेल लाग की ना, गंठे वाला बिजनेस करूंगा। गंठे वाला बिजनेस करया था। अच्छा। उसमें पड़ गया घाटा। और के बताऊं तने, मेरी बात सुन ले, अरे, ने छोड़ दे। वो गंठे सड़ गए पड़े पड़े गोदाम में, बेचण पाया कोनी। गंठे ना सड़े। तो? उड़े चले गए गंठे बेचने। अर गंठे बेचने थे गुजरात में। अर मेरे बेटे ने इसा पौवा प्याया, मैं तो अपने गांव वाली नाली पे लोट्या पाया। ओ तेरी के। अर और सुन ले इस तै भूंडा बिघन। हाँ। मन्ने तड़के उठ्या, मन्ने सोचा, यू सुसरा मेरे मुंह पर गरम गरम पानी की तपले टंकी तले तो नहीं सो गया। हाँ। वो आँख सी खुली, जब चौंधा टूटा तो देखा तेरा सुसरा एक कुतड़ा टांग ठा के वाटर सप्लाई मुंह पे छोड़न लाई रहा। हे भगवान, हे भगवान। कर्मा का सै तै। तन्ने सदाए दारू, सुल्फे, गांजे, अड़ंगे ये पी। किसके कोथले दे था तू? है सत्यानाशी, टिकड़ा का खर्चा आ गया, पूरा नाज का पीपा सै यो। घलवा दे, घलवा दे, रोटी घलवा दे, कोई बात नहीं। रोटी। तेरा भाई सै आखिर में। हलवा बनवाइए मैं। तेरी बेबे का बुरा ना मानिए। बुरा के माने? मन्ने नू बताओ। मन्ने तो किमे नू सुणन में आई थी, बहू ने किमे तुम तंग तंग करो हो। कौन तंग करे था रिश्तेदार? या म्हारी ए सै, और कौन हो था? हमने अपने बेरा सै ना, म्हारी किसी सै। इसने उड़े भी सदा बैर लाई राख्या पड़ोसियां के। अरे, एक बात बता, तै के कहण लग रहा था, म्हारे घर के पाड़ तिवाड़े करवाणा आ सै के, अक कोथली देणा आ सै, हैं? अक यो गणेश बेचणा आया था उरे? गणेश बेचण का आया उड़े, काम की बात मैं सुन लिया करे। म्हारी ये उम्र, हमने वो ये बाल धोले ना लेके। अच्छा, सारी बात छोड़, वो तेरा बल्ला छोरा नौकरी लग गया था, के रहा? रे कड़े लग गया, परसों भर्ती में गया था, अर उड़े से उल्टा काढ दिया, बोले फिजिकल फिट कोन्या। वो अभी कोना, तेरी नीत इतनी खराब सै, किसे भाण बेटी का 1 रुपया हाथ पर धर के राजी कोना। अब रुपया मेरे धोरै हो तो मैं दूं, रुपया तो मैं थारे, शुक्र तो करो तुमने छोरा ब्याह देना, तो रुपया मैं थारा कदे सगाई आले ना देण दूं। ओहो। वही तो, अच्छे करेगा ना जी, अच्छे कर्म होंगे तेरे भी, और के बुरे तकेगा, इतने के मना हो। आ गया ना बांध की चुंडा, उन तो सात गामां का सरपंच है। बेबे तो मेरी ए सै, पर मन्ने किमे न किमे शक लागे सै, जरूर तू किते चुराहे पर ठा के ले रखी सै। वो तो माँ ने बूझिए, मन्ने कोन बेरा। माँ ने के बूझ ल्यूं? या टीकड़े ल्या दूं के? ये रोटी के है? ये बना खाऊं मैं? हलवा के है, बना दे। वो सांझ ने खागा, बोतल बातल ल्या के देगा जी बे। अरे, कड़ ते लिया ये बिस्कुट? कड़े जा रही थी माँ तू? मैं तो दो घड़ी सत्संग में जाके आई हूँ। घर में तो तने बेरा सै, माथा ठिणका सा बढ़ गया। अच्छा। ये बिस्कुट कित ते लिया आया? ए माँ, वो अपने पाले को नहीं, मेरा काका, उसकी बहू देगी थी, कोथली आई होंगी उनका। हाँ, खा लियो यो हराम का माल दुनिया का। थारे तो किमे आणी जाणी सै कोनी, तेरे तो साले मर रहे सैं। थारे तो आवे के तो त्योहार मनाए कोनी। माँ, वो ल्याई कोनी तू, उसने रुपये गेरे तो थे, 2000 कितने गेरे थे इसका खाता में। अच्छा। दिए कोन तने माँ थी? बताई थी माँ तो मन्ने, पर माँ के माने है। देखो त्योहार के दिन क्यूकर भूंडा बोलण लाग रही है कि तेरे तो साले मर रहे हैं। एक तो भाई सै मेरा, और किमे तो सोच समझ के बोल्या कर माँ। तने शर्म कोनी आंदी के? लोगां के घरां में सबके भाई आवे सैं, सारी बहुआं के भाई आ लिए, हैं? तेरा जीव सै तो भी मर रहे सैं। तो माँ उसने टाइम कोना, और बात कर लिए तू फोन पे, तू बुला लिए, तेरे कहा था आता हो तो मैं के झूठ बोलूं? माँ, मेरी बात सुन, मैं ले दूं हूँ मार्केट में जाके, अरे वो तू बांट दिए। बोल बाला पड़्या रह, किमे जरूरत को ल्याण की, यो ल्यावेगा। कदे बाप ल्यावे सै, भोरे भोर पाक रे सो, ये सोभ्या दिया करे सै, जिब तेरा सासरा तै आवे, और मैं भी चौड़ी होके गाम में बाट के आऊं भर के परात है। माँ। और देख, भूंडी शकल की, ए भूंडा थोबड़े की। ए माँ, रुक जा। थोड़ी बहुत भी लिहाज हो ना तेरा बेशरम है, ना फोन करके कह दे गट जा क्यों रे। ओहो, माँ मेरी होई थी बात। वो सीजन का टाइम सै, तने बेरा फ्रूट फ्राट का काम करे सै वो, उड़े नागपुर जा रहा सै, 2 दिन का तो राह सै माँ। अरे रुपये गेर दिए उसने, पता आणा के हो था। हाँ, घणे ना रईस है, सांझ तै 50 रुपया के केले बेचता होगा, बणे रे सै रईस। माँ, तेरे तो भाड़ा कोनी उन पर। बात करना भी मूर्खता है भाई। मूर्खता सै। खबरदार सै किमे ल्या तो। अर तू इतनी नकटी बेशरम हो रही, मैं तने कितनी बार की कहण लाग रही हूँ, यो सामने चला जाएगा, पर तेरे नू पत्थर कार नहीं आंदी। ओके। माँ, मैं मेरा भाई के ना फोन भी कर दूं और वो आ भी जा, पर आया गया के लत्ते तो तू पाड़ ले है ना, उनके भी इज्जत सै, पर तन्ने इज्जत करवाणी ना तो आंदी और ना तू दूसरा की करती। उन नंगड़ा के पैरण न लत्ते सै, हैं? आवारा भिखारिया की ढाल, जणु तो स्टेशन पर तक लत्ते मांग के पहर के आए सै। करे सै चपर चपर उरे। ठीक सै माँ, तेरी या इच्छा पूरी करूंगी, कर दूंगी मैं तो फोन मेरा भाई धोरै, आ जाएगा बेचारा अपना नुकसान करवा के ना। पर पहले बताऊं सूं, जै उनकी बेइज्जती करी तो गैल मैं भी जाऊंगी, मैं नहीं रुकूं फेर उरे। हे भगवान, हे परमात्मा, इसा दिन कद आवैगा, हे मेरे प्रभु, अक तू आड़े तै लिकड़ जा। जब तू उड़े तै लिकड़ जाएगी ना, तो नू समझ ले सारा घर का दाळद लिकड़ जाएगा। और तू के सोचा है, मेरे छोरे ने कुआरा रखूंगी? तू लिकड़, 10वें दिन बहू ल्याऊंगी पटाखा सी। कुआरा तो माँ वो इब्बे भी कोन्या, मन्ने लागे तेरा ना दिमाग सटक लिया। और दूज बर तो दूज बरे रहा करे। और मन्ने लागे सै माँ, धरती पे पहली तू ही इसी माँ होगी जो राजी होकर न्यू कह सै, अक उजड़न दे मेरा बेटा का घर, मैं तो फेर बसा लूंगी, फेर बसा लूंगी। न्यू घर ना बस्या करे, गुड्डा गुड्डी का खेल ना सै। वो तेरी खातर कोनी, तन्ने कोई कोनी ओटे। तू तेरी चिंता कर, मेरा छोरा ने तो बहुत सै ओटणिये। आगी समझ में? माँ, हाँ। ओटणिया शब्द का मतलब बेरा के है? जिस पर तरस खाया जा। मैं मेरे भाई नै बतेरी सूं, राख लेगा मेरा भाई, अर इब करूं सूं फोन। ए तू जा नै, तै कित्ते ना खटावै, बेलखणी सत्यानाशण, डंकणी सी, बोलै न्यारी सा, ए, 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 करकी नै। भगवान, डिम्पल का फोन आया है मेरे पे आज। के को? जी नै रासा कर रख्या इस बुढ़िया नै। जी नै रासा कर रख्या? के हो गया उस बुढ़िया के? के आ गया उसके पां तले, क्यों नहीं जीण देती वा? के बेरा उसके के मन में है? इस बुढ़िया नै भी कति यार नरी चूल्हे में देण की है, के करे इसका भी? थोड़ा चालना पड़ेगा। चालना पड़ेगा? हाँ। के बात है? कोनी बणै बात बिना जाए? ना, कोनी बणै बात है। अच्छा, तो फिर ठीक सै, जाया तू, मैं घर संभाल ल्यूंगी, घर नै भी काम। मेरे पे कोनी जाया जा एकले पे, तन्ने गेल चालना पड़ेगा। और वा बोलेगी, मेरे पे उठै कोनी। तो घर नै भी तो काम पड़्या है, ऊपर तो तू आ रहा है। तो हैं? घर का काम आके कर लेंगे आपां, पहले ही उड़ै चालना पड़ेगा आपां नै। चालना पड़ेगा। चलो, ठीक है सै तो, कोई ना, चालां तो आपां। और उस बुढ़िया नै तो मैं देखूंगी, वा नू बिना कोनी मानै। उसका तो इलाज मन्नै करणा पड़ेगा। और इसा इलाज बांधूंगी, इसा इलाज बांधूंगी, बुढ़िया सात जन्म याद रखेगी, तेरा पाला किसतै पड़्या था। उन्नै मैं बताऊंगी, अक क्यूकर दुखी करया करै, क्यूकर जी नै कलेश करया करै। घणी होली, तो हद होली। कितनी बार टाले उस बात नै, ले कोई ना, मान जाओगी, मान जाओगी बुढ़िया। हर बार का काम हो गया उसका यो। स्याणा नू सोचे थे, छोरी का घर सै, बस्या रह जेगा, उजाड़ण में किम्मे नी धरया, कद्दे उजाड़ ले। पर वा बुढ़िया के मानै है, वा बसण कोन दे। नू तो वा कुआं कुआं छोरी नै, वा मरेगी ले ना तो। मैं तो नू सोचा था, ले सुखी परिवार है और सासू माँ वर्गी हो है, साथ रहोगी मिलके, लेकिन उसने तो इसे काम कर दिए, म्हारा और जी नै बिचा दी। कोन्या रह रहा वो जमाना, गया। आजकल तो सासू ना पूरी तेरह ताली हो रही है, ठीक है, एक बेटा, एक बहू, बता, वह के न्यारा लंगा हांडै है उसके, फिर भी उस बुढ़िया के समझ में नहीं आंदी या बात। उस बुढ़िया का इलाज करना पड़ेगा। चल। चल तो ठीक है, चल। और सुणा रिश्तेदार, काम कुम किसा है? बस जी, वो है अपने बढ़िया नौकरी मिल रही है, करे अपना टाइम पास, सुथरा घर गुजारा चल रहा है। और बता भाई, के इब कितना के काम और बढ़ा लिया, बताऊं थे यार तेरे लिए बेबे। बस रिश्तेदार, दो ठेले और ले लिए। अच्छा, वो सब्जी वाला था इब? सब्जी वाला काम भी चाले है अपना। अच्छा। और फ्रूट का काम भी शुरू कर लिया मैंने। अच्छा, फ्रूट वाला शुरू कर दिया। हाँ, फ्रूट के दो ठेले लिए। और नुए बोला नागपुर वो फ्लैट भी ले लिया है, उड़ै जड़ै ठेला लाओ। हाँ, हाँ, उसकी वो भी लिए फ्लैट। हाँ, फिर ये में खट्टा मीठा पार्टी सार्टी। हाँ, पार्टी सार्टी है। पार्टी थारी ए ना है। अरे मनोज जी, थम मेरी बात सुनो एक बार। या जो थारली माँ है, इन्हें थोड़ा घणा समझा कोन सकोगे? बस सारी हाण डिम्पल के जी नै कलह रखै। अच्छी बात सै उसकी ये? इसी तो कोई बात कोन थी जी, बस वो थोड़ा बूढ़ा दिमाग हो रहा है मेरी माँ का, पुराने ख्यालां की लुगाई है। अरे सासू बहुआं के तो छोटी मोटी तुम होंदी रहा करे, कोई सी तो खास बात। रिश्तेदार हैं, हम भी मानां हां, छोटी मोटी होती रहे। यो कोनी के हर बार बात पर डंडा दिए रखे। मेरी बात सुनो। छोटी मोटी होंदी ना मनोज जी, हम कहवैं कोनी है, उस बुढ़िया नै तो कति उधर ठा रखी है, न्यू कहोगे मेरी माँ नै न्यू कहवै है। मेरी बात सुनो, उसका बूढ़ा दिमाग सै, म्हारी ओड़ तै और किमे दिक्कत हो तो बूझो, या थारी भाण बैठी। तो म्हारी भाण बैठी है बेबे, बोलो कोनी बेबे। या के बोला? अरे, किसका बूढ़ा दिमाग सै? माँ, आजा। आजा। राम राम मौसी। बैठी दादी। हाँ, राम। बैठ जा मौसी। आजा। तेरी ए बाट बड़े छोटे के कान का दे भी आ सकना था, विषय वर्गी सै, पायां कै भी हाथ लाया करे। हमने तो घणे कहण का दे सैं, पर कहण का तो कराणिया भी हो। बैठ जा, बैठ जा। ले, पकड़। आए, ले, ले, मेरे माई बे। ले, कोथली कोथली हो रही थी, दब ले। ले, यो बैग रह्या, और इसमें तिल, और यो डब्बा, और यो स्पेशल तेरा। और छोरी, तू सुन ले, हाथ ना लाइए, इन्हें तेरी सासू नै भर लेण दिए गिट्टी तई। इका आ जाएगा सबर। ठीक सै भाभी, चुप हो जाओ, बैठ जाओ। देखे, मेरी बात सुन, चोल्हे मारण की तो जरूरत ना सै, और देश करे सै आपकी नणदां का, और आज आगी ना, तो इतनी बोलने की जरूरत ना सै रे। तो हम भी कराए सैं, पर तेरे की ढाल सासू भगवान किसे नै देवे कोनी, या तो घणी सुधी ठहरी है तने, जै मेरे तने बात आ रही है, या बोल के कोन सुणांदी। अच्छा, या सुधी कोन्या, सुधी तो मैं सूं, साबत गाम में न्यू होई रह सै, फलाणे की बहू बहुत सूधी सै भाई। ए माँ, आगी ना कोथली, तो चुप हो जा इसकी तू। तपर तपर बंद कर ले, मैं तो न्यू सोचूं थी तेरे बड्डी जीभ सै, इसकी तो तेरे ते बड्डी सै। मौसी, तू क्यों गरम हो रही है? इब ले आए ना हम कोथली बेबे की, तू इससे बात का कलेश, फिर वो बात है। एक बात बता भाई, तेरे किमे 20-30 बाहण सै के? मौसी, 20-30 बाहण की बात कोनी होया करे, आदमी ने कोई काम भी होया करे है। माँ, यो इसे बाहर भीतर के काम करे सै। अरे टेम पै आगे, आए माणसां की लत्त थोड़ी ना। इसके तो 20-30 बाहण कोनी, तेरे 20-30 बहू सै के? एक छोरा, एक बहू। क्यों इनके वो तो रोळा सै मेरे, या एक का सै, अरे इससे का किमे बार ना त्योहार ना, अरे भाई ने धक्का दे दिया, बस कूड़ा लिकड़ ग्या घर का, अगले भुगतो। मौसी, आंगलियां तो न्यू दूर कोनी होया करे, म्हारी भाण है या, हम जब जी करे जब आ जाया करेंगे। ठीक है, एक आधी बार टेम ना हो तो ऑनलाइन पीसे तो भेजे ही सै इसका, कदे आज तक इसका कोई त्योहार खाली कोनी गया, पर तन्ने बेरा ना, तेरे ये ताने हैं ना, और ये तेरी खोद, सारा बेरा है। गाम में बड़े कोनी, अड्डे पे तो चलते ही, हाय, बहुत दुखी रखे है, बहुत दुखी रखे है। तन्ने आवे किमे शर्म, हैं? आए, फांसी तोड़ राखी सै के तू? इब ती तन्ने मार ए देंदी मैं, जै तन्ने किमे कहंदी होंदी हो। ना, तन्ने मिली ए कोनी नागी सासू। सुन, मेरे ते बात करे, मार क्यूकर देंदी? नहीं, ये सुन्नी हांडे सै यार। और क्यूकर बात करूं, तेरा ये ल्या के शेर पतासे सिर पर चढ़े सै। शेर पतासे, तन्ने भी शेर पतासे दिखे सै। हैं? तेरा के कान भरे सै तन्ने, हैं? तो ये कोथली देण आई सै, कड़जूत बजाण आई सै। मतलब मेरा था, इन भूखे भीलां का सै के? मैं तो मौसी ने बिल्कुल शरीफ समझा था। हाँ, और कलेश मचा रखे मौसी ने ये इस बात का। हैं? सुखा दी छोरी कती, मर मर खोदे। आए, मैं देसी घी की मिठाई खाया करूं, ये तो डालडा घी के दिखे सै ये। डालडा घी ना, ड्राई फ्रूट भी डालडा घी दिखे सै। हे भगवान, जिसे कर्म में लिखे कोनी भाई सुख। देख, किसी किसी मिठाई आ रही सै, ओड ओड घेवर आ रहे सै, और ऊपर खोआ, दुनिया का बहुआं का। हाँ, बुड्ढी ने ड्राई फ्रूट भी डालडा घी लागे सै, किमे देख्या सै के ना सै, हैं? और इसमें ये तेरे टोने टोटके भी सै, ला री ओड बड़ा बिंदा, शर्म नहीं आंदी बुढ़ापे में, है क्यों तेरी जात भी रहन हो रही? बोलण की जरूरत ना सै, मेरा खसम जीवै सै इतनी लंबी घेटी आला, समझ गई? लगाऊंगी और रंडे पर तू काटदी होगी, फालतू बोलण की जरूरत ना सै उरे, आगी समझ में? ना नाली मारूंगी बगा के तेरे सांग भाग गए। तू कित्ते नहीं मारेगी, तेरे तो ये डिंपल दबदी होगी, मैं तो तेरी सोड़सी भर दूंगी। ए भाभी, आ जा। तार तो जा सकना, के लेके जागी? बहुत होली बे। है यार, लुगाई ले रह सै के झोटा। तो लुगाई सही बोले है। मत नाड़ा बढ़ा दूं इसी नहीं। ले जा, भीतर ले जा। कोथली देण आई सो का, रिश्तेदार है। आई सो तमे। चुप कर ले तेरी माँ ने। अरे कोई ना, कितनी देर होली बोलता नहीं। आ जा, तन्ने खेतां में हांडा के ल्यावांगे, और के बात कोन, लुगाई नु चल जाएगा, आ जा। और कह ले नहीं पाएंगे। कटी जाएगी रांड। रांड भां भां कितनी करे सै, रोवै है खर्चा लग गया सै। पर ये लाडू तो मैं खाऊंगी। अरे ये पतासे तो मुंह फोड़न का सौदा सै, यो बांट्याऊं गाल में, लुगाइयां का मुंह बंद हो जाएगा। रोवै दी कितनी सै, लागे होंगे ना किमे 1000-2000, सुसरे भिखारियां की। ए मेरे सुसरे अच्छे लंगड़ा का आया, ए किमे खाण ना देंदे, जूता पहले बचा ले सै। बोले के, हैं? यो किधर है साड़े? ओहो, ए, अब तो तेरे सुसरे खावे सै चट्ठे। अरे मामा जी नु नहीं, दो रोटड़ी दे जा। बैठ जा, पैसा सोफा पर। के सही इसमें लाडू आ रहे हैं। मेरे लिए लाडू होने की तो नू दुर्गति है। मैं ही ले आऊंगा, सुल्फा पी के भूल गया किते, ले खा तो लूं। ये भी समझ में आया, मुन्ना हलवाई रांड रोज क्यों जाया करती, इतनी स्वाद मिठाई बनावे है। वहाँ का डिब्बे को उठा लिया। एक इनका अच्छा इतना भुंडा काम हो रहा है, किसी रिश्तेदार ने ना संभाले। क्यों की ही आवे हैं? ए, बिना पानी आंदी होंगे नुकर, खा जा सारे ने। अरे मर जा रे, अरे बस रोगी माफ कर। हाँ। हाँ। आज सांझ के मैं ट्यूबवेल बनवाऊंगा, हैं? ठीक है रिश्तेदार। देख मामा, सोफा पे सो गया। आज जरूर मिठाई खाई सही से ना, तो खुद ही बैठा डिब्बा। रिश्तेदार गौर से देखे। एक नंबर का चटोरा सै। मामा। आ फंडी है मेरा मामा, मामा भीतर सो जा खाट पे, कूलर चलाएगी, ए कूलर क्या है? ओ मामा, मामा, मामा। मामा। रिश्तेदार। इसको क्यों हो गया मामा का? बीपी वापी। बाबू, बाबू ओए। हाँ, के बात होगी? मेरा मामा नू कर, बीपी के हो गया इसका, कि देखिए। अरे सामने घणी पी ली थी, पड़ा है ये नोए, नींद ना मौसा, देख एक बार, देखिए। क्या घणी पी रहा है, इन्हें भीतर सुआ दे। मनोज भाई, इसके मुंह में झाग आ रहे हैं और खत्म हो लिया। हाँ? जहर खा लिया हमने साला किसने? ये तो ठंडा हो रहा है बाबू। नीला हो गया बेटा, नीला हो रहा है जमा। जहर खा लिया मामा। जहर खाया बेटा, 100% जहर खाया इसने तो। देख। लाडू के भोरे भारे से दिखे। हो गया, क्यों चिपट रहे सो इसका फंडी का, हाँ। क्या हो गया? अरे भगवान, कित मर गई थी तू, देख क्या हालत होगी इसकी। के हो था? कदे का ड्रामेबाज सै यो। कल निरे फंड कर करके दिखावै था, ये भी वो करण लग गया होगा। माँ, ये सारा सीळा पड़ लिया, देख। फंड कोनी कर रहा, सच्ची। सीळा हो गया सारा। भाई, यो के हो गया? म्हारा काले मसले गए, मेरे धोरै आ रहा था। रांड, तन्ने तो नहीं खुआ दिया किमे इस ताईं, तेरे इसकी बण्या नहीं करती। ना, माँ। मैं मेरे भाई ने क्यूकर मार दूंगी, किसी बात करे सै? कि मेरा बाबू नू का जहर जुहर चाट गया यो, हमारे क्यों जहर चाट गया यो? मौसी। अपना जहर करत आओ था। मामा तो लाडू खा गया जो मैं बुढ़ड़ी खातर ले आई थी। हाँ? हैं? भाभी, के कहने लग रही है? लाडू खा लिए? के कहे भगवान तू? ठीक कहूँ सूं। इसका मतलब? इसका मतलब यो कि तन्ने मेरी ननद कती दुखी कर रखी थी, मैं तेरा रहन काटण खातर करया था, तेरे खातर था, लेकिन तू लाडुआं में जहर मिला ले आई, तन्ने शर्म नहीं आई? म्हारा घर ने उजाड़न आई थी के तू? भाभी, यो के करया तन्ने? नाम तो मेरा ही बदनाम होया, गांव में थू थू होगी, उसकी कोथली में जहर आया था। के करती डिम्पल मैं, म्हारे तो तेरा दुख देख्या कोनी जाता, इन्ना दिन रात तेरे गेला जो कलह कर रखी थी ना, बस मन्ने सोचा इस बुढ़िया का कोई परमानेंट इलाज करना पड़ेगा। भगवान। शाबाश बेटी, शाबाश। कोथलियां में जहर दिया यार। आज तक किसे की भी नहीं आई होगी। ए, तू तेरे हाथां तो जहर दे देंदी मन्ने, तन्ने ना सुहावती तो, इतनी बड़ी प्लानिंग बनाई तेरी भाभी के घर में। ना माँ, मन्ने ना बेरा था। डिम्पल ने कुछ मत कह, डिम्पल का कोई कसूर नहीं। जो करे। बस है, तन्ने तेरी या ननद इतनी अच्छी थी। अरे जे मेरी माँ के किमे हो जांदा तो हम क्या क्या लागते? अरे यो रिश्तेदार मारा गया, सारी उम्र की म्हारे काल से बेकसूर। इसका क्या कसूर था बेचारे का? अरे माणस के बच्चे हो, तो मैं पुलिस ने बुलाऊं सूं और थारा वो हाल होगा, थारी सात पुश्तें याद रखेंगी। निकल जाओ इस घर ते। है ना? रिश्तेदार, इसने तो कर दी गलती, लेकिन रिश्तेदारी ना खत्म करिए रिश्तेदार। हाथ जोड़ के विनती है तेरे ते, हाथ जोड़ के विनती है रिश्तेदार। माँ, मेरे तो नहीं समझ में ना आ रही, या सारी गलती मेरी सै, मेरी किस्मत की सै। तन्ने कोथली कोथली लाग रही थी, भाई भाभी बुलाने थे, ये आ गए, कोथली भी नहीं आए, पर यो देख नहीं, यो के सत्यानाश हो गया हमारे घर में। अरे भाभी, इसे भाई भाभी मन्ने ना चाहिए। और थम आज पाछा इस घर में पां ना टेक दियो। जाओ, चले जाओ मेरे घर से। डिम्पल के कहना देना, डिम्पल के खातर तो करे आई। बस भाभी चली जा तू रे, तो मैं तन्ने के कहने लाग रही, भाई ले जा भाभी ने। चले जाओ आड़े ते बस, इसमें भलाई थारी। अरे माँ, सही कहूँ तो मैं, मेरी कोई गलती कोन्या, मन्ने ना बेरा था। अच्छा जी, जब मन्ने बेरा हो, और कहाणी मैं होने दूँ थी। और घर का कलेश मेटण ने तो मन्ने वे बुलाए थे। मनोज, कुछ गलती बेटा मेरी भी सै। जो मन्ने हद पार कर दी थी। के कोथली, के कोथली की बात। अरे, मन्ने तो इतनी दुखी ना करनी चाहिए थी। बेटी, माफी तो तेरे ते मैं मांगू सूं। तन्ने तो मजबूर होके तेरा पीहर आले बुलाए सैं। माँ, जो हो गया सो हो गया, संदेशा कर दे। हाँ। ठीक होगा बेटा, उनने। कुछ तो कहना ही पड़ेगा। कहना ही पड़ेगा माँ। बेटा फोन कर दे एक बार तेरे मामू और तेरे दूसरे को। हमारी सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। स्टोरी तुमने देख ली होगी भाई। देखो, सासुआं ने समझना चाहिए, मैं तो या ही कहूंगी। चाहे मैं सासू सूं या आगे सासू बनण आली है या भाई सासू और सैं, सब ना मैं या ही कहूँ भाई, के कोथली, के कोथली की बात भाई, सीधे कोथलियां खातर घर में राड़ मत करो, बहुआं ने इतनी टॉर्चर मत करो। अक के वो घर तक बात पहुंचावे, अर फेर घर क्यां का तो आत्मा बळ्या करे भाई, बेटी की खातर वो कुछ बड़े प्लान बनावे, ज्यूकर म्हारी स्टोरी में होया है। अगर कोथली ना भी आवे सै ना, अपनी बहुआं के लाड करो भाई, ल्याके ना बढ़िया तै बढ़िया चीज अर घरां खुआओ, उस तै बड्डी कोथली के होएगी? कुणबे खप ज्या हैं लड़ाई झगड़्यां में, अर इन रंजिशां में बहू फांसी गोली खा ज्या हैं, बळ के मर ज्या हैं, ढूंढ उजड़ ज्या हैं। तो भाई, बालक फेर नहीं आओगा, जो चल्या गया वो मर गया। अर भाई, कोथली तो रोज आवेंगी, अर ये बार त्योहार भी रोज आवेंगे। और भाई, मनोज बता देगा मेरा बेटा किमे सीख यो दे देगा। बस क्या सीख है जी, सारी स्टोरी देख ली सबने, कैसी लगी कमेंट करो। और भाई बस यह है, हंसी खुशी रहो, कोई इस तरह छोटी मोटी तकरारां में। और पीरिया ने भी सोचनी चाहिए और आंटी सासरिया ने भी सोचनी चाहिए। हाँ, सही बात है। दोनों पासे तै मिलजुल के। और ये तो सात जन्म की रिश्तेदारी हो जाया करे, नू कोनी भाई एक और भाई सीधे कोथली, बार त्योहार, भात छुछक भाई ब्योंत गेल दिए जां सै। देख, एक कहावत सुणदे आवां हां, मैं तो बूढ़ी होगी सुणदी सुणदी, बेटी किस्मत आळ्यां कै हों है। बहुत अच्छी बात भाई, किस्मत आळ्यां कै हों सै, और वो अपनी किस्मत लेके भी आवें। लेकिन जिसा रूखा सूखा दिया जा ना उस बेटी के खातर, उसमें सबर संतुष्टि अगले ने भी करनी चाहिए। तो सारी टीम तै भली भांति परिचित भी हो भाई। सन्नी भाई भिवानी से उम्दा कलाकार, बहुत अच्छे फनकार कलाकार हमारे रवि भाई चंडीगढ़ से। और मामा सतबीर का एक्ट बहुत ही जानदार करे भाई। इस उम्र में, 26-23 साल की उम्र में और 80 साल का जो नेचुरल बुढ़ा दिखाना, मेरे ख्याल बहुत ही म्हारे में तो यार, मेरे में तो या कला शायद आ भी नहीं सकती। बहुत कोशिश भी कर ली। रवि भाई, रवि भाई है भाई, इसको तो भाई सब सरस्वती माता का आशीर्वाद है। मनोज भाई भी बहुत अच्छा एडिटर, डायरेक्टर और एक तै एक कला है। तुमने देखे होंगे बेवड़े का रोल, बेवड़े का जो इसका एक उम्दा रोल है, वो एक ऐसा रोल है। मैं आज का थोड़ा सा इसमें कम एक्टिव हूँ, लेकिन हाँ, यो एक ऐसा रोल है, इस रोल का मैं खुद भी फैन हूँ। बिल्कुल भाई, तो ताई बाला है, हजारों एपिसोड में आपने पहला देखी होंगी, रेगुलर हमारे साथ जुड़ी हुई हैं, इनके सानिध्य में भाई हम काम कर रहे हैं। डिम्पल शर्मा जी, इतनी से एक्ट का धमाका है। हाँ, तो हमारे सेट की जान डिम्पल शर्मा भाई पूरा ही सिस्टम संभाल रही हैं। अंकल राजवीर जी पूरा एक को प्रोड्यूसर का काम अंकल जी करा। भाई हमने जो भी चीज चाहिए अंकल जी देखा है, 1 मिनट में लेके आ जाए। मारती तो हमने मुंह तो काढेगी, बेरा ना पड़ता, बेरा ना पड़ता कोड पर आगी। तो एक को प्रोड्यूसर का काम करे अंकल जी। पूनम हुड्डा जी, बहुत ही अच्छी, बहुत ही शानदार कलाकार। आशीर्वाद दो, प्यार दो। और बिहाइंड the camera Sanjeev पोल भाई बहुत ज्यादा मेहनत करे है। उसके बाद चिराग जागना हमारे भाई एडिटिंग पे। तो सारा का एक पूरा ग्रुप, पूरी टीम काम करे, जिद कोई प्रोजेक्ट सफल हुआ है। कई चैनल आप, हमारे channel red records, ND films, Atri films, ND संस्कार, एनडी नाटक, सबको आप प्यार दे रहे हो। बहुत जल्दी आपके लिए फेसबुक पेज लेके आने लग रहे हैं। सारी हमारी वीडियो आपने पेज पे भी देखने मिलेंगी। ऐसे ही प्यार देते रहो, चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। सामण का महीना है, भाई बहन का त्योहार है, भोले भंडारी का त्योहार है। जल चढ़ाओ, खुश रहो, मस्ती करो। जय हरियाणा, जय हरियाणवी।